ए बहिनी के बहो ए बचिया तनी भिख मंगवा के तनी कुछ दे दे जा का एक जनी बारी ना दे रहा न आराम से घर में बैठल वाली आ कुल बर्तन तो बिटो के सिर रख दितली का करी हमारा दमिए वैसा न कमाता ना धमाता ना उनका तो भाई कमाता ना नौकरी करता ना दू पैसा के काम धंधा करता ना तो उनकर अपन आराम से सुतबे ना करी। हां कोई ले आवा तनी सीमनो में करतनी घरवो करतनी हमारा खातिर चारी ओरी काम बा घरवो कर बहरियो कर और उ महारानी के तरह आराम से सुतल वाली मार ली बिस्टिक टिकुली मार के उनका कौन टेंशन बा सोचते वाली कि चलो ओकर काम धंधा करते ना के ना कमाता ना धमाता अपन आई तो करी ना हम तो नौकरानी बटले बानी। ए बहिनी कहां बड़ू हमारा सही कहले आदमी जेकर कमाला ना ओकरे आदरो भाव होला। अरे हमार एक जन बा ना त भाई मजूरी करता ना तो मजूरी में कितना पैसा हुई यही से ना हमारा आदर भाव नहीं थे ना हमार कदरो बा उ रानी बाली तब आराम से अपन सुतल वाली बैठल वाली खा के अपन थरिया ढकेल तली चलो कहीं से आई त अपन करी धरी आ उ बना त अपन कमा कमा उ नहीं के भेजे ना चलो ठीक है बा। अरे गरीब का जे साथ ना देला तो ऊपर वाला तो साथ देबे करना हमनों का भाग जगबे करी जेखा भगवान किस्मत अगर खोल दिया तो जगिए जाई भाग बड़ी दुख तकलीफ पर बनी पूछो कजरे कहां का पूछो। अरे फलानिया पूछावा रे बताओ भाई बाहर रहू रे काम काम का वही तरह जहरे कते है बिगवा के धो देले वाली अपन आराम से सुतल बा। बहिलिया तनी द जा हो भूख लागल बाटे बड़ा तेज कर कई दिन से उपासे बनी के हजी और रहुआ रुकी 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 बताओ बेचारा का नहीं कोही आका बेचारा खइले पियले आइल बा बेचारा बैठा ए बाबू बैठा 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 ए भैया बैठा आओ का करी बहिनी भूख लागल बैठा बैठा कोई दिल का भूखे बाटे के खाए के ना मिलल ह नहीं कहाँ ले आइल बाला दिल्ली से आइल बाले हमार तो घर बिहार में पड़ी केहू नहीं खे केहू नहीं के बतावा हो आ बेचारा भूखाइल पियासल ई तरह खइले क दिन का खइले नहीं ख अरे हमरा के हो गई 15 दिन ले आ हे भगवान जी भगवानो कैसन कैसन आदमी बना तना का करब। चलो ठीक बा काल यही रोटी ली आई एक जगह क दिन का नहीं खा खइले। अरे बहनी का बताई हम 15 दिन के हमें इधर उपासे बाटी आ घरे गांव केहू नहीं खे केहू ना हमके पूछेला हमार बाबू माई मर गइल केहू नहीं के खाए के अरे पूछेला। चाचा चाची कुल भैया भौजी होला केहू ना हो तारा घर में चाचा चाची रहा घर दुआर कुल अपने हड़प के ले ले न का हो हमारा के बगैर दे न एकदम लुटेरे रह सका हो। अच्छा ज्यादा चुपा जा लेकिन ई बताओ कि तोर हाथ ठीके लौकता गोड़ ठीके रहता सही सलामत बटले बाड़ा तो कहीं काम धंधा ना कर सकेला का करी बहनी हम जाइला काम करे खातिर के सोचिला कि काम करे जाए लेकिन का करबू जाइला तो करिए दुखाए लगला गोड़वे दुखाए लगला अरे तब जाना तला तब कमजोरी न तारा भइल बा माई बाबू का ना रहला पर जाना तड़ा केतना फजियत होला अब उहे आदमी जानेला ज्यादा चुपा जा मत रोवा ये का करब किस्मत जब साथ देही ना तो एक दिन जरूरे कमाईबा खइबा। चलो यही तरह मांग अपन कर खा का करब मांगते अपन करत खात रहब अपन देखिया वही में अपन सोच समझ के आजकल दौर का दे आज केहू का केहू नहीं खे का करबू बहनी माई हमें के जन्म देते ही मर गईल तो ओकरा के हम देखबे ना कोइली अब बाबू ओकरे ले पहले का मर गई रहा बताओ इहे न कहले ह कि जेकर दुनिया में माई बाबू नहीं खे तो ओकर केहू नहीं खे। बताओ आज माई बाबू बिना केतना तू रोवत हल आय माई बाबू रहतन त ना है कटोरा लेके भीख मांगता केतना हमरो बुझा के बानी अब हमर चाचा चाची रह चाचा केरो काम करे चल जात रह तो चाची का कर देली कि काम और ना तो बिना खियौले राख दो दिन भर और एकदम कसाई रहली का जी बताओ एकदम कसाइये रहे का मौगी
कैसन चाची रहली कि मतलब कि खाए पानी देवे देते न रहली आ खाली कामे जोहत रहली। हमारा अच्छा ज्यादा चुपा जा रो मत। हमारा चल नहीं खे जात खइला बिना। अच्छा चुपा जा लिया तनी चुपा जा रोवा मत तू रोवा तर त बड़ा हमरा बुझा त चुप रह ज्यादा बतावा एकदम कट करे जे रहे का हो हां ओकर लोग लेके ना रह न सका कि दर्द ओकर ना बुझात रहे। अच्छा चुप रह ज्यादा रोवा मत भूख लगल बा ना ज्यादा ये तो अब खाना तो बनौले नहीं खी ज्यादा देखी तो कुछ बात लेके आवत तनी बतावा हो भूख लगा चीज रोवा ताके कर चलावे गनवा हो सजनवा हमार कइनो बोलमु। ए बच्चा हो का करबो पूछू नहीं के ये रोटी त बाद गो ले ला पानी उनी पी लिहा नून मिर्च पीसले बनी बाए पर ठीक बा। खा लिहा। बताव हमारे तना मुंह लागत आटे ना कि का कहे की आ घर कहाँ रहेल जो है शाम तो है बिहान को ही खेत खरिहान में सूत के बिता लेला। का करी हमार दुआरवा पर जगह बा लेकिन हमारा दमिया तनी खई चढ़ हम ओइ जगह कह देती रहत बड़ा हमरा मुंह लागता। का हो अरे ये के करे के दवा दे पूरा उचरे खियावत हली बैठा के। अरे का लगनी मारे औते चिचियाया हल्ला करे। ए कहां घर है? हमारा घर तो बिहार में बा। अब बिहार में बा। कहां बिहार में है? अब बोली अब कोली हई रामगढ़ नदी के पारवा ओ हरियो जोन है। हाँ ए भैया गोरा हाथ पूरा बढ़िया से मोजा जूता पहनले वाला झाड़ा वाला पैंट पहनले वाला आया गल वाला खही खातिर आय ए तनी चुप बना रही मांगत ल। हाँ भीख मांगे तो हमारे घर में मिल तोरे के भीख मांगे के नहीं मांगत अइली है तो कोनी है कि चली तनी जो देखी कुछ मिल जाला। हां कई दिन का भूखे बानी हां अब यही से तनी चली नहीं हम मांगे खातिर। तो गोड़ हाथ ठीक है बाटे जाके कहीं बाहर और कमाई तो चाहे कि वो काम हम करता तो भर पेट मिली खाए के। अरे खाना ना बनवले बालू कहाँ ले अभी तो गोरुअन के लेहन पानी कोई नहीं है धोवनी है हाँ और आने में टाइम बीत गया अब जा तनी अब बनाई। हाँ हाई दे दे बालू रोटी खाए के। ई कहाँ ले देनी यही पता बा आपको रूमवा मेरा लाल मरिया में धई कैसन रोटी डाला। अरे वो कहिया कुकुर के डाले खातिर ले गरो नी हां उहे देनी हां उहे रखा उहे देनी। अरे ई त जानी अरे अरे सुधमे कहल जरूरी रहे। अरे मत बैठा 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 बैठा। अच्छा गए भैया हम ना जानत रहनी है। अरे ना कनी के हमारा निकम्मा है एकदम। तो तुम्हारा बुझात नहीं क्या बतावा कुकुर के खाए वाला रोटी दे दल वहीं के तो हम जानत रहनी कि खाए वाला है ओई खइले बा देरे बारी खाए के तो ओई में से बचल बा तेवने रखल बा। ए भैया उगुला हो का उगुला उगुला हम जाते नहीं हई अरे एकदम अरे बेचारा का भूखाई रहल ह तो ओकरा मुंहवा पे बतिया कहल जरूरी रह दिमाग ना तनको ह हैं बाद में घरवा में जाके नहीं बतिया बता सकत रह नहीं तो सोझे बेचारा का कोदरी कितना ओकर दिल में अथु हो गइल और मैं उल्टी उल्टी कके गइल ना संतोष हो गई। तोहरा ना बुझाई है कि तनी बना के गरम गरम दे दी ई दे दो खाए के ओकरा जा पानी लेके आओ जा।